सुदामा जी कई बार भगवान रे उठे गया पर मिलियो कुछ भी नहीं। आखिर में एक दिन ब्राह्मणी केवे कि पतिदेव, म्हारो कहणो कर थे जाओ। के नहीं, मैं अब नी जाऊं, बार बार मैं जावणो अच्छी बात नहीं है। वो दे तो मने कीं है कोनी। के थाने कीं केवे है? के एक हीज बात केवे, जिण टेम जान मैं कहूं कि हमें कन्हैया मैं जाऊं, के भली जा, आपरो मन करे तो पाछो आई जरो। के तो भले कीं केवे? के भले एक हीज केवे कि देते कोई हरि देत है, सुनो सुदामा दास। अबकी देखो बरसात में बाजरियां लोगों भाई जिकों री वी, हमें दड़ पड़िया न के म्हारे तो बाजरी वी कोनी, कठूं वे भाई, दाणो ही को पायो नहीं, बाजरी कीकर होई? तो आपे जमी ने दान दियो, जिण टाइम जमी आपणे 1000 गुणा करन पाछो दे दियो, तो देवणी अगर हिम्मत जिणी है, उणने ज पाछो मिलिया करे साहब, हरेक ने नी मिले। जद के देते को हर देते, सुनो सुदामा दास, बिन दियां देऊंला नहीं तुम फेरा फिरो 50। साल 10-12 वेळा, ये 50 वेळा फिरी तो ही नी दूं। अण टाइम रे में सुदामा जी रे घरूं लक्ष्मी हमज गई। बा के, ओहो, हमें बात आंटी मने हमज में आ गई कि हमें थे जाओ, हम के थाने घणो ही देई। चावळां री फूलियां आज भी भेंट द्वारका जठे भगवान श्री कृष्ण और सुदामा री भेंट हुई, उठे आज भी प्रसाद फूलियां रो चढ़े। जद अब ढूंढ के मैं जहाज में बैठ परान जाया करूं भेंट द्वारका, बूढ़िया गियोड़ा ही होला। भेंट द्वारका जाऊं, उठे फूलियां रो प्रसाद चढ़े, कोई प्रसाद दूजो चढ़े ही कोई। तो उण टेम रे में केवे कि सुदामा जी ने हलो कह्यो, जिण टेम रे में उठूं रवाने विया गया। बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुनो सुदामा दास। चावल की पोट लेके जावो हरि के द्वार। हे प्राणनाथ, आ चावलों री पोट ले और भगवान री द्वारे जाओ आप। तो सुदामा जी एक फाटे टूटे कपड़े में वा चावलों री पोटकी बनाई है, फूलियों री, पहरने कपड़ा नहीं, हाथ में डांगड़ी लियोड़ी और धीरे धीरे, धीरे धीरे द्वारका जी रो रस्तो काटे। अब 5-7 दिन, 10 दिन, जितो भी टाइम लागो, टाइम पूरो वियो, सुदामा जी द्वारका जी पहुंच्या। भगवान राजा री वा द्वारिका नगरी जावे जिती वाली भूलो पड़ जावे। भगवान रो गेट कठीने है, वोने याद ही नी रहे। पूछ्यो द्वारिका जाय कन्हैया कहाँ रहे, फाटा कपड़ा देख मसकरी सारा करे। गरीब का इस संसार में कोई नहीं है, निर्धन को धन राम। फाटा कपड़ा देख मसकरी सारा करे। इतनी में एक मिल्यो दयालु दीनो द्वार बताए। चावल की पोट लेके आयो हरि के द्वार। एक दयालु आदमी मिलगो कि रे भाई, ब्राह्मण ने रस्तो बताओ, भगवान रो दरीखानो बता दो, भगवान रो महल बता दो। पर ओ बोले ओछो घणो, क्योंकि भगवान द्वारकाधीश ने वो कन्हैयो कन्हैयो केवे, उण टेम में केवे रे थू कोई मिनी डाकन आयोड़ो है के बात कहूं। द्वारिका रा राजा ने थू के कन्हैयो, कन्हैयो रो घर कठे, कन्हैयो रो घर कठे। थारे मासी रो बेटो भाई लागे कहूं के भाई बताओ तो सही। उण टेम में केवे एक दयालु द्वार बता दियो, तो दरवाजे माथे गया, चौकीदार तैयार ऊबा, छा हूं बैठी केतली हली गरम वे। बोने री डबल आई के कठूं आयो है, अठे रोजीना घणा ही आवे भिखारी। के भिखारी नहीं, थारे राजा ने जान कह दे कि एक सुदामा नाम रो ब्राह्मण आयोड़ो ऊबो है। द्वारपाल जाय कह्यो आदमी एक आयो, फाटा कपड़ा नाम सुदामो बतलायो। सुनते ही तो नंगे पैरों, सुनते ही नंगे पैरों बड़े दीन दयाल। चावल की पोट लेके आया हरि के द्वार। अब सुदामा जी रो नाम सुनियो, भगवान उड़वाना दौड़न आया। अब करी खातरी खूब सिंहासन बैठायो, देख दशा आधीन जी, बड़ो दुख पायो। भगवान सुदामा री हालत देखी, बड़ा दुखी विया। देख दशा आधीन जी, बड़ो दुख पायो। आंसू जल से पैर धोए जग के पालनहार। चावल की पोट लेके आए हरि के द्वार। अब सुदामा जी 5, 7, 10 दिन रिया। अब बार बार केवे, अब मैं पाछो जाऊं के म्हार भोजाई कांई भेजियो। अब वा सावळों री पोटकी जिकी खाक में दबावे के मैं एड़ी म्हारी तो खातरी करे, एड़ी सेवा करे, अने मैं ओने चावळ जिमाऊं। भगवान री नजर पड़ी के ओ खाक में दबायोड़ो कांई है? के तो कीं कोनी, कीं कोनी करिया जिते भगवान लिए, ओ हो, ओ तो प्रसाद म्हारे भोजाई मेलियो है। उण टेम में के दोय मुट्ठी तो खाय तीसरी भरने लगे। अरे रुकमण पकड़ियो हाथ, नाथ क्या करने लगे। हे भगवान, कांई कर रिया हो, प्रेम में पागल होगा कांई? तीन लोक दे देवो तो हम हो जाएंगे बेकार। ए चावल की पोट लेके आया हरि के द्वार। हे प्रभु, दो ही लोक दे दिया, तीन लोक देवो तो हम बेकार हो जाएंगे। उण टेम में केवे कि भगवान के देवंडे, आज म्हारे भक्त बड़ो दुखी है, म्हारे कारण दुखी वियो है। अब सुदामा जी ने कहूं ठा, दियो तो बेटो की नी, के मने देवंडे, देवंडे कहूं है, म्हारे कन चावळों री फूलियों जिकी खागो। अब 5, 10 दिन, 15 दिन जो भी राखणा जिका रिया न के हमें जाऊं कन्हैया, के हां जा परो, भळे कणी मन करे तो पाछो आई जेरो। के रे हमके तो मने लुगाई मेलियो तो बेरे बावड़ी करन मर जाऊं, पण थारे अठे मन ही मन हो जो पाछो नी आऊं। आ म्हारी गारंटी है। हमके उठूं मने माडे मेल दियो तो बेरे में पड़ूं, पण द्वारका जी नी आऊं, मन में ओ धारणा कर ली। आप जणो पाछो धीरे धीरे घर दखी ने जावे, पण पग पाछा पड़े के 15 दिन या खोटी हूं, टाबरों रे गांव मूं लावतो, हेर बिजळी जो भी लान टाबरों ने रोटी जिमावतो, अन आज स्थिति एड़ी है कि म्हारा टाबर भूखा मर गया, इन सिर्फ इन कहणे रे वजे। पर साहब जिण टेम में सुदामा जी सुदामापुरी पहुंचिया तो उठे नगरी बिल्कुल ही गड़बड़। पूरी नगरी रो नक्शो ही बदलियोड़ो। स्थिति देखी खुद री बेटी जिकी ढाणी बणियोड़ी, जिकी घर गृहस्थी बणियोड़ी ही, जिकी जगह देखे ने बेटो मकान दूजो बणियोड़ो, के रे प्लॉट कोई खरीद लियो। 15 दिन गयो जिते बेटो लारे ढूंढियो। कोई राजा आन जमगा, अठे काम रो है गड़बड़ो को लुगावड़ी गमा दी, केड़ो ऊंधो काम करियो। मन ही मन विचार करे सुदामा जी और केवे, अजी देवळ देख डरे वो डरे, ये मंदिर देख डरे वो डरे, अरे देवळ देख्या डरे सुदामा, ए मंदिर देख डरे वो डरे, देवळ देख्या डरे सुदामा। यां होती मेरी राम झुंपड़िया। अरे यां कोई नरपति आण खड़े, यां होती मेरी राम झुंपड़िया वो। ए यां कोई नरपति आण खड़े, यां कोई ए मरदंग ताली बगावत बाजे। तो ढोल नगारा बाज रिया है। ए मरदंग ताली बगावत बाजे, उनते वो नरत करे, वो करे। देवल देख्या डरे सुदामा जी। मेली पोळ गज हस्ती घूमे वो। हे दूजे तुरंग खड़े वो खड़े, मेली पोळ गज हस्ती घूमे ओ। ए दूजे तुरंग खड़े वो खड़े, ए तीजी पोळ विश्वकर्मा बैठे। ए खंबा रतन जड़े वो जड़े, देवल देख्या डरे सुदामा जी। इधर उधर क्या तोले पांडिया, थोड़ो क्या मन होच करे वो करे। अधर झरोके बैठी कामणी, ए आवो मारा कंत करे वो करे। देवल देखिया डरे सुदामा। चारों पदारथ रसिया भवन में, ए दीनानाथ खड़े वो खड़े। चारों पदारथ रसिया भवन में ओ। ओ दीनानाथ खड़े वो खड़े, दीनानाथ, ए दास सुदामा रख भरोसो। ए जी मिनती मेर करे वो करे, देवल देखिया डरे सुदामा। ओ मंदिर देख डरे वो डरे, देवल देखिया डरे सुदामा। मंदिर देख डरे वो डरे, देवल देखिया डरे सुदामा जी। डरे वो डरे। कहीजे तो सुदामा जी बारे में फिरिया ने पछे देखियो, हालो कनी मैं कहीं देखो तो सही, ठा तो पड़े। पहली ज्यूं ही पोळ में बड़िया के कोरा हाथी हाथी ऊभा। दूजे में देखिया तो तुरंग घोड़ा ही घोड़ा ऊभा। अने धीरे धीरे पोला पोला पौंडा रखन तीजोड़ी पोळ में विश्वकर्मा जी खंभों ने माथे बैठा और चार चार भुजाओं धारियोड़ी जको रत्नों री जड़ाव करे के उठे सुदामा जी ने डर आयो, पाछा दौड़िया बारे। अठे चार चार हाथों रा मिनख काम करे, ए कोई टूंडा पर हो सके कांई? ए अठे कोई मोली बातां नी, अठे तो कोई मामलो दूजो ही है, कोई मोटा राजा आन बैठगा। जद कहवे कि पहली पोळ गज हस्ती घूमे, दूजे तुरंग खड़े ओ खड़े, अरे तीजी पोळ विश्वकर्मा बैठे, खंभा माथे मोती रतन जड़े ओ जड़े। देवळ देख्या डरिया सुदामा, मंदिर देख डरे ओ डरे। सुदामा जी बारे जावे ने में आवे जण ऊपर बैठा बैठा घराळा बे विचार करियो रे पतिदेव कीं न कीं चक्कर में रियोड़ा, कारण है कि थोड़ा सकरीजियोड़ा है। ए कीं मकान दूजो न हमजे। जण के इधर उधर क्या डोलो पांडिया, क्या मन होच करे ओ करे, अधर झरोखे बैठी थारी कामणी, आओ म्हारा कंत घरे ओ करे। घरे पधारो, आपरे कृपा कर दी दीनानाथ। सुदामा जी के ऊंचा घणा बैठा बेटा बापों, थे विचार कहूं करियो हो, और मकान किणो है? के मकान आपांरो हीज है। वे जेकी फूलियों लेन गया, वे फूलियों कार कर दिया, हैं? के वे फूलियों कार करिया, के वा तो जण ठीक है। आया सुदामा जी देखियो तो चारूं पदारथ, चार पदारथ क्या है? धर्म, अर्थ, काम, मोक्ष। चारूं पदारथ रसिया भवन में दीनानाथ खड़े ओ खड़े। अरे दास सुदामा राखियो भरोसो जद मित्र री मेहर करे ओ करे। अरे देवळ देख डरे सुदामा, मंदिर देख डरे ओ डरे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की।